दोस्तों, सबसे पहले चैनल को सब्सक्राइब कीजिए और घंटी का निशान को भी क्लिक कर लें। जय हो बांधाटोला, थोर थोर जाड़ लगाथे मोला। आपके जिंदगी में खुशियां पेट्रोल के दाम की तरह बढ़े। ये नवरात्रि पर्व में भगवान से प्रार्थना करता हूँ। देश के मर्दों को जिंदा करने में दक्ष हूँ मैं, आपका अपना प्यारा कौशल साहू लक्ष्य हूँ। कौशल साहू लक्ष्य हूँ। क्यों हंसना जरूरी है ना? हंसना जरूरी है, क्योंकि जिंदगी में गम देने वालों की कमी नहीं है। कि सांपों के मुकद्दर में वो जहर कहाँ, जो आदमी केवल अपने बातों से उगल रहा है। सांपों के मुकद्दर में वो जहर कहाँ, जो आदमी केवल अपने बातों से उगल रहा है। सांप तो बेचारा बिल में बैठ के हंस रहा है, क्योंकि यहाँ आदमी ही आदमी को डस रहा है, क्योंकि यहाँ आदमी ही आदमी को डस रहा है। इसलिए हम आपको हंसाने और गुदगुदाने आए हैं और ये कहने आए हैं कि जिंदगी में जीना नहीं, जीने का अंदाज जरूरी है। जिंदगी में जीना नहीं, जीने का अंदाज जरूरी है। और सीने में हो हजारों गम, चेहरे पे मुस्कान जरूरी है, चेहरे पे मुस्कान जरूरी है। जोरदार तालियों से पंडित जी को। नहीं जाते हम मंदिर मस्जिद, केवल इतनी इबादत करते हैं, आपको हंसाते हैं, गुदगुदाते हैं, पूजा हमारी हो जाती है। Hello, hello. आइए मित्रों, माँ जगदम्बा का पर्व चल रहा है नवरात्रि का, और बांधाटोला वासियों को हम लोग जसगीत सुनाना चाहते हैं। मैं गाने की कोशिश करूंगा, भाई साहब ढोल बाज पखावज सबकी आवाज निकालेंगे। आइए, माँ की आराधना से हम अपने कार्यक्रम की शुरुआत करें। हेलो। नौ दिन बर आए वो देवी बारो दाई, जय दुर्गा जय बमलाई। नौ दिन बर आए वो, नौ दिन बर आए वो देवी बारो दाई, जय दुर्गा जय बमलाई। नौ दिन बर आए वो, नौ दिन बर आए वो देवी बारो दाई, जय दुर्गा जय बमलाई। नौ दिन बर आए वो। झूमत झूमत आवे दाई मोरे अंगना वो, झूमत झूमत आवे दाई मोरे अंगना वो। लाले लाले लुगरा मा सजाथे बंदरा वो, लाले लाले लुगरा मा सजाथे बंदरा वो, लाले लाले लुगरा मा सजाथे बंदरा वो, लाले लाले लुगरा मा सजाथे बंदरा वो। रन बाना रना बाना हो, मोर के दुलरवा, रन बाना रना बाना, मोर के दुलरवा, रन बाना रना बाना। कंवार हे बाल बरम देव, कंवार हे गोरैया, कंवार हे बन के रखा। कंवार हे बन के रखा, जेला दुलरवा हो, तुम जेला दुलरवा, रन बाना रना बाना, तुम जेला दुलरवा, रन बाना रना बाना। ताली, ताली, जोरदार ताली। हमन एक बार जगदलपुर जात रहेन, उहाँ लोक कला महोत्सव होत रहिसे। पद्मश्री ममता चंद्राकर जी उहाँ कुछ विलंब से पहुंचिन, उन नइ पहुंचे रहिन, त तुमन तो मुंह से बजाथव अउ गाथव घला, त ओखर एकाध ठन गीत लगा देते उंखर हाथ ले कहिन, तो कइसे गायन, आपके चरण में समर्पित हे। तोर मन कइसे लागे राजा, तोर मन कइसे लागे राजा, महागा भेरी मा तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महागा भेरी मा तोर मन कइसे लागे। गाय चराए तोर मन कइसे लागे राजा, महागा भेरी मा तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महागा भेरी मा तोर मन। अच्छा लगे तो ताली बजा के आशीर्वाद जरूर। अभी दिसंबर के महीना म हमन बाबा गुरु घासीदास के जयंती मनाए हन, तो प्रस्तुत हे कौशल अनूप लाफ्टर शो के तरफ से पंथी के गीत, भाई बाजा बजाही, मैं गाहूं। बोल गुरु घासीदास बाबा की। आहा बाबू के दादा। अच्छा लगे हो ताली बजा दो। आहा बाबू के दादा चलना गे रघुपुरी जाबो। आहा बाबू के दादा चलना गे रघुपुरी जाबो। बाबा भराए, मेला भराए, मेला भराए, मेला भराए। आहा बाबू के दादा चलना गे रघुपुरी जाबो। आहा बाबू के दादा चलना गे रघुपुरी जाबो। आहा बाबू के दादा चलना गे रघुपुरी जाबो। अभी जाड़ नहके के बाद फागुन के रंग में हमार छत्तीसगढ़ डूबही, तो हमारी लोक रंग के प्रस्तुति के अंतर्गत आप मन ल सुनाथन फागुन के गीत। मुखा मुरली बजाए। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया, छोटे से श्यामा कन्हैया, छोटे से श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। फागुन महीना, फागुन महीना पहुना बना के आए, पहुना बना के आए, पहुना बना के आए। महीना पहुना बना के आए, ओ फागुन महीना पहुना बना के आए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये आकाशवाणी का बांधाटोला केंद्र है। आप अभी सुधा दीदी के सौजन्य से ये कवि सम्मेलन देख रहे हैं, सुन रहे हैं और इसको आत्मसात कर रहे हैं मेरे मित्र, बहुत उम्दा साहित्यकार भाई अजय बागड़े के लिए जोरदार ताली बजाएं। वो मुझे सुनने आए हैं, मैं उनका बहुत आभारी हूँ। आइए, बांस गीत की प्रस्तुति आकाशवाणी बांधाटोला केंद्र से। इसको स्वर दे रहे हैं अनूप श्रीवास्तव और गा रहे हैं कौशल साहू लक्ष्य। ए बांधाटोला में कवि सम्मेलन लाफ्टर शो होवत हे संगवारी हो, जम्मो श्रोता सकलाए हो। देश के जाने माने गीतकार मीरा यादी मीरा आए संगवारी हो, ओज के सुनील शर्मा नील संचालन साधे हो। बने लगिस होही तो ताली जरूर बजा। हमन ट्रेन में ग्वालियर जात रहे। संग कवि सम्मेलन में, तो ट्रेन में एक से एक आदमी आथे, खाए के जेना लेके आथे, बड़ा पाव, बड़ा पाव, बड़ा पाव। अपन समझ नहीं पान साले एकर पाव कतका बड़े हे, बड़ा पाव, बड़ा पाव का। वो खाए के आइटम रहिस, अपन छत्तीसगढ़ के आदमी ज्यादा बड़ा पाव, बड़ा पाव। फिर चे, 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 अरे चाय तो सही बोलो, चाय। चे, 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 चे। वइसने गाना बजाना, कई प्रकार के करतब देखाथे रेल के डब्बा में। एक झन लइका ह टीपा धरे रहा, कइसे बजाए लो भाई? एक छोटे से डब्बा, एक कभू कभू गांव में भी मांगे ल आथे, वही धरे रहिसे, ओकर बाबू गाना गात रहिसे, त वो लइका कइसे बाजा बजात रहिसे, कइसे गाना गात रहिसे, आपके सामने। शिरडी वाले साईं बाबा आए हैं तेरे दर पे सवारी, दर पे सवारी, दर पे सवारी। शिरडी वाले साईं बाबा आए हैं तेरे दर पे सवारी। रायपुर में एक प्रतियोगिता होइस, लक्ष्मण मस्तुरिया जी के गीत गाना रहिस, मोर संग चलो रे, मोर संग चलो वा। तो गिरे परे अपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो रे, मोर संग चलो। के साल के लिखे गाना गाने में भाई? 3-4 साल के लइका मन भाग ले रहिसे, ओमा हर उम्र के मन भाग ले रहिसे, गाना एके गाना रहिस, लक्ष्मण मस्तुरिया के मोर संग चलो। तो 3-4 साल के लइका ओ मेर गाना गाइस, तो कइसे गाना गाइस? मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, ओ गिरे परे अपटे मन, यही गाना ला अगर 75 साल के दादी अम्मा गाही, जेकर दांत नहीं है, तो ये गाना ला कइसे गाइस आप मन के सामने? मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, ओ देखव, बांधा टोला के जेवनी डहर ले हेलीकॉप्टर के माध्यम से हमार देश के जाने माने साधु संत पधारत हे। हेलीकॉप्टर उतर गे। ये आपके बांधा टोला में हेलीकॉप्टर ले सबसे पहले उतरिस आसाराम बापू। हरि ओम। लोगों को चाहिए कि वे सत्य के मार्ग पर चले। सत्य के मार्ग पर चलने से अनूप जी ईश्वर की प्राप्ति होती है। बांधा टोला के निवासियों, नवरात्रि का पर्व चल रहा है, दुर्गा उत्सव की बहुत बधाई। आने वाले दशहरे की बधाई। मैं तो बहुत दूर में हूँ, आप लोग सब जानते हैं। यहाँ पर जयराम जी की बोलना पड़ेगा। हरि ओम। श्री कृपालु महाराज जी। राधे राधे, राधे राधे। जीवन क्या है, सोचो जीवन क्या है। उपनिषद के 8वें खंड के 6वें अध्याय की चौथी दोही के दूसरे लाइन के पहला अक्षर में लिखा है कि जीवन क्या है। जब मनुष्य पैदा होता है तो उसके पास सांसें होती हैं, नाम नहीं होता, केवल सांसें होती हैं। और जब उसकी मृत्यु होती है तो उसके पास नाम होता है, सांसें नहीं होती। तो नाम और सांसें के बीच की यात्रा, यही तो जीवन है। बजा दो ताली मेरे भाई। श्री श्री रविशंकर महाराज जी। जो ईश्वर से दूर भागते हैं, वो जिंदगी भर भागते रहते, भागते रहते, भागते रहते हैं। ईश्वर से डरो नहीं, ईश्वर से भागो नहीं, ईश्वर के सामने शरणागत हो जाइए। कहिए कि प्रभु मैं आपका हूं, आप मेरे हैं। ना किसी के अभाव में जियो, ना किसी के प्रभाव में जियो। अरे ये जिंदगी आपकी अपनी है, अपने स्वभाव में जियो, फिर देखते रहेंगे, मुस्कुराते रहेंगे, मुस्कुराते रहेंगे, मुस्कुराते रहेंगे। निर्मल बाबा। ये जो शक्तियां हैं, ये शक्तियां हर जगह काम करती है। शक्तियां यहाँ भी काम करती है, शक्तियां वहां भी काम करती है। शक्तियां जहां कहीं भी हो, उसको आ करके अपने दासी को, जो दोस्त है, उनके सखी है, सहेली है, जिसके भी कृपा बरसानी पड़ती है। और हमारे आश्रम में बहुत से लोग यहाँ पर बैठे हुए हैं, जिसकी जो तकलीफ है, अपने तकलीफ को बताइए। हमारा थर्ड आंख, तीसरी आंख खुल चुकी है। हेलो बाबा। बोलो बेटा। कवर्धा से आए हूँ बाबा। हाँ, कौशल साहू लक्ष्य कवि। हाँ, ठीक है। पेट बहुत पिराता है बाबा। अरे भाई, यहाँ पे पराठे दिख रहे हैं। सरसों तेल के पराठा खा रहे हो बाबा, अम्मा बना रही थी। अरे, गर्मी बढ़ गया है आपका पेट में सरसों तेल की वजह से। आप नवरत्न तेल से खाओ, ठंडा ठंडा कूल कूल होगा। जी बाबा। बाबा रामदेव। सारे लोग बैठ गया। योग करना चाहिए। योग करेंगे तो निरोग रहेंगे। योग करना जरूरी है। मेरा पतंजलि चल रहा है, वो अलग चीज है, पर आपको योग करना चाहिए। मैं एक से एक योग सिखाया हूँ, कितने को फायदा हुआ है, देखिए, हमसे जुड़े हैं, हमारे भक्त जुड़ चुके हैं। बाबा। बोलो बेटा। ये बाबा। अरे बोलेगा कि बाबा, बाबा। ये बाबा। कुछ आगे बोलेगा? हम कैसा योगा सिखाना बाबा, मुंडी नीचे पैर ऊपर करना, पब्लिक बहुत मारना बाबा। साउथ के लोग पहनते हैं लुंगी, करेंगे शीर्षासन तो मार पड़ेगा बेटा। आपको दूसरा आसन करना पड़ेगा, तब आप ठीक से आसन कर पाएंगे। जी बाबा। शरीर को कैसे फिट रखें, हम टीवी के माध्यम से देखते हैं। आचार्य बालकृष्ण योगी बताते हैं कि हम पेड़ पौधे के माध्यम से अपने शरीर को कैसे ठीक रख सकते हैं। आचार्य बालकृष्ण योगी जी। टीवी चैनल के माध्यम से आप सब देखते हैं, आचार्य बालकृष्ण पौधों को, पौधे की पत्तियों को लेके आते हैं और औषधि महत्व के बारे में बताते हैं। उनकी आवाज मैं आपको दे रहा हूँ। ये नीम की पत्ती है और इसको लगाने से शरीर के सारे दाद खाज खुजली दूर होते हैं। नीम बड़े औषधि महत्व के हैं। इसको सहसपुर लोहारा में भी लगा सकते हैं, बांधाटोला में भी लगा सकते हैं। बहुत फायदे की है ये नीम की पत्ती। खेतों में लगाइए, खलिहानों में लगाइए। थान खमरिया में भी नहीं दे दे बांधाटोला वाले कुछ पौधे, और ये लगा सकते हैं और ये बात पे जोरदार तालियां भी बजा सकते हैं। आइए, हिमेश रेशमिया जी को आवाज देते हैं भाई अनूप श्रीवास्तव। एक बेर हिमेश रेशमिया के ससुर के कुत्ता ओला चाब देथे, तो हिमेश रेशमिया गाना गा के अपन ससुर ला अपन स्टाइल में बताथे कि तोर कुकुर मोला चाब दे, तो कैसे बताइस गाना गा के। ओ ससुर, चाबिस चाबिस तोरे कुकुर। मोला चाबिस तोरे कुकुर, अरे बांधे नहीं, खुल्ला छोड़े, खाए ल नहीं दे, अतका हवस तैं हा कंजूस। ओ ससुर, चाबिस चाबिस तोरे कुकुर। ओकर ससुर कहिस, "कुकुर कस गाबे, कुकुर नहीं चाबही, कोन चाबही? थोड़ा स्टाइल ला चेंज कर।" मित्रों, हम लोग एक बार बॉम्बे गए। उस दिन संजोग से लता मंगेशकर जी का जन्मदिन था, तो बधाई में भाई अनूप श्रीवास्तव क्या बोले? लता मंगेशकर दीदी के घर गए तो कैसे बोलिस, तो कैसे थोड़ा से गाना गुनगुनाइस, ओकर कॉपी करे के कोशिश करत हूँ। जाड़ के बेरा अगर सांस नहीं ली, समझ जाना गला खराब है। वैसे तो मैं गाना नहीं गाती हूँ, पर आप लोग इतने दूर छत्तीसगढ़ से आए हैं और आज मेरा जन्मदिन है, तो मैं थोड़ा सा गुनगुना देती हूँ कि लग जा गले कि फिर हंसी रात हो न हो, लग लग जा गले के फिर हंसी रातें हो न हो, शायद फिर से जन्म में मुलाकात हो न हो। अभी चारों डहर मोबाइल के चर्चा हे, अउ जब ले जियो के सिम आहे, तब ले मरो के स्थिति होगे कि आदमी फेसबुक चलाए के, व्हाट्सएप चलाए के, मैसेज करे के, कॉल करे। तो एक बहुत सुंदर गाना रहिसे नीलकमल वैष्णव के, वही गाना के पैरोडी हे। अभी के स्थिति में अगर वो गाना गातिस तो कइसे गातिस मोबाइल के ऊपर? अरे मैसेज करंव के काहर करंव, फेसबुक ला देखंव के व्हाट्सएप हो, सब चीज फ्री दे दे। मैसेज ला देखंव के काहर करंव, फेसबुक ला देखंव के व्हाट्सएप हो, जियो के एमा सिम लगे हे, मुड़ी पीरा गे हे ना। मोला कोढ़िया राम बना दे हे वो, मोला कोढ़िया राम बना दे हे वो। अरे दिन होवय के रात होवय, मोबाइल मोरे साथ होवय। जिहाँ जाथन, तिहाँ मोबाइल ला धरे रहिथन। बाहिर कोती जाथन तभो धरे रहिथन। दिन होवय के रात होवय, मोबाइल मोरे साथ होवय। इती मैसेज तो उती मैसेज, चारों डहर ले मैसेज मैसेज। एमा डिलीट करंव ओमा आवय, ओमा डिलीट करंव एमा वो। एमा डिलीट करंव ओमा आवय, ओमा डिलीट करंव एमा वो। डिलीट करे मा मुड़ी पिरा गे, मोबाइल कचर परेंव ना। के बइठे बइठे अलार बना दे हे वो, घर घुसरा राम बना दे हे वो। अभी हमार एक समय रहिसे, जब हमन स्कूल जात रहेन, तो बने कोर के जात रहेन। आज के लइका मन उठा के जाथे। हमन जब स्कूल जान, त पेंट ला चढ़ा के जान, आजकल के मन बोचका के जाथे। हाँ? एकरे ऊपर एक पैरोडी हे। हरे मोरे दूबर पातर मुनगा काड़ी टूरा, जींस ला चढ़ा ले ना। हरे मोरे दूबर पातर मुनगा काड़ी टूरा, जींस ला चढ़ा ले ना। मोबाइल वो हा कोचकाथे, अउ पेंट ओखर बोचकाथे, काय काय दुख ला बतावंव ना। हरे मोरे दूबर पातर मुनगा काड़ी टूरा, जींस ला चढ़ा ले ना। अब फैशन में चिन्हावय नहीं कोन टूरा हे कोन टूरी। अरे नाका ला छेदवाए हे, हाथ भर टैटू बनवाए हे, नाका ला छेदवाए हे, हाथ भर टैटू बनवाए हे। चुंदी हावे ओखर बड़े बड़े, तेनो ला देखबे खड़े खड़े। चुंदी हावे ओखर बड़े बड़े, तेनो ला देखबे खड़े खड़े। दाढ़ी ओखर बुचवा हे, दाढ़ी ओखर बुचवा हे, कतर दे हे जइसे मुसवा हे। काय काय दुख ला बतावंव ना। हरे मोरे दूबर पातर मुनगा काड़ी टूरा, जींस ला चढ़ा ले ना, रगड़ के तैं नहा ले ना। वो देखो, मंच के डेरी डहर हेलीकॉप्टर के माध्यम से देश के जाने माने नेता मन आवत हे। हेलीकॉप्टर उतर के भारत रत्न, देश के प्रधानमंत्री, पूर्व प्रधानमंत्री सम्माननीय अटल बिहारी वाजपेयी जी को श्रद्धा सुमन अर्पित करते हुए उनकी आवाज भाई अनूप श्रीवास्तव। बहुत अच्छा लगता है जब इस तरह के वातावरण निर्मित होते हैं। भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्रपूत है। भारत वंदन की भूमि है, भारत अर्पण की भूमि है। यहाँ की हर नदियाँ हमारे लिए गंगा की तरह है। यहाँ के हर कंकड़ में शंकर है। हम जिएंगे तो इस देश के लिए, मरेंगे तो इस देश के लिए। मातृभूमि से बढ़कर कोई वंदन नहीं होता, वंदे मातरम से बढ़कर कोई वंदन नहीं होता। कि हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पे लिखता हूँ, मिटाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया। राष्ट्रीय नेता लाल कृष्ण आडवाणी जी। यह जो वातावरण है, वाकई बहुत अच्छा है। थोड़ा थोड़ा ठंड है, एक्सपायरी डेट के लिए खतरा होता है। जीवन में ज्यादा रिश्ता होना जरूरी नहीं है, परंतु जो रिश्ते हैं उसमें जीवन होना जरूरी है। यहाँ बड़े से बड़े साइंटिस्ट मंगल ग्रह में जीवन खोज रहे हैं, पर जीवन में कोई मंगल नहीं खोज रहा है। इसलिए जीवन में मंगल खोजिए, बुधवार बृहस्पति मत खोजो। जय हिंद, जय भारत, जय जय। हमारे देश के पूर्व प्रधानमंत्री माननीय श्री मनमोहन सिंह जी। बांधाटोला वासियों ने एक कवि सम्मेलन का आयोजन किया और हमें बुलाया। मैं बहुत बहुत बधाई देता हूँ हमारे कवि साथियों को। ऐसे ही कवि सम्मेलन बांधाटोला और सभी गांव में होता रहे। जय हिंद, जय भारत, जय हिंद। राष्ट्रीय नेता माननीय सोनिया गांधी जी। मुझे यहाँ आकर के बहुत बहुत अच्छा लग रहा है। ये नवरात्रि के पर्व में मैं आप सबको कांग्रेचुलेशंस करती हूँ और एडवांस में गुड नाइट कहती हूँ। हमारे छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री माननीय अजीत जोगी जी। बड़ दुरिहा दुरिहा ले आय दीदी मन, भाई मन, ए बांधाटोला में जेन कवि सम्मेलन होथे, ओकर मैं बहुत बहुत बधाई देत हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। श्री लालू यादव जी। लालू यादव के सामने में मायावती जी बैठे रहिस हे। लालू यादव मायावती जी ल कहाथे, अरे ओ माया, तुम भैंस का दूध पिया करो, गोरिया जाओगी। मायावती गुस्सिया गे, देखिए, भैंस का दूध पीने से आदमी गोरा होता तो भैंस का बच्चा काला क्यों होता? अरे आदमी तो आदमी, गैया बछरू हमरा नाम से डरता है। गैया कहती बछरू से, सो जा बछरू, सो जा, नहीं तो लालू आएगा, तेरा चारा खाएगा, तू भूखा ही रह जाएगा। हमारे छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह जी। ये हमार बांधाटोला के साथी मन या कवि सम्मेलन के आयोजन रखे हे, उंकर मैं बहुत बहुत बधाई देत हंव। सब कवि साथी मन ला बधाई देत हंव, जेन छत्तीसगढ़ राज से इहाँ सकलाय हे अउ आप मन ला गुदगुदात हे। अइसने रचनात्मक काम पूरा छत्तीसगढ़ में होत रहे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।